अभी अभी बड़ा विचित्र अंदाज में गाना बजाना प्रद्युमन परदेसी जी सुनौले हैं। अच्छा लागल है, सब ठीक लागल है। माई के ऊपर गाना गौल है वो जायज लागल है, प्रसंग गौल है वो जायज लागल है, आध्यात्मिक दुअर्थी गाना गौल है वो जायज लागल है। एको बेकार लागल है, नाजायज हमरा इहे लागल है। हां का लागल हो के कहत रहे में अब नचनिया के संगे तू जौन सैड सॉन्ग रोल कर देल हन, बुझाते न रहल कि तू बेआस हव। बुझाता कि हिस्टीरिया के पेशेंट है जाइल बा। अब भाग मार वो खोज के लिए इहो नचनिया ले आइल बाड़े, कहत रहे कि घर फूंक दिया हमने अब राख उठानी है तो जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। कितना दिन से उठाते भी है बताई तो आई सर तनी चेंज करो ज्योति। मैंने बरसाते से ही शहरवा तू कहत लइकाई से कहत बूढ़ा गइलू। तेरी मेरी कहानी टेढ़ी मेरी का हो आई देखी ना झलवा इनकर बाड़े सा। अरे महाराज रोवतिया तो कहत न सकी काहे रोवत रू तो कहत कि कोनो ले बका। हां उनको सुने में आनंद आवता त काथी त कदू भुआर का बेगावा अबली ना हो। आ फिर कहत रे कि काहे रोवत रू तहर माई बाबू चल गइल का कहां बा त कहां थावे त आमी का दु पूजा और ई गीत गौले कि कटहर के काटनी नोट भइल फाट के त आवे बलमुआ बोलाएब कर चाट के त ई बलमुआ के में जगह हटा देले रोशन भाई आई कहत रे कि आवे रोशन भाई मोलायम कर चाट के। ए महाराज भाइये से चाट के बोलाएब करबई। अब बताइए इनकर ओठ फाटा त इनका भाइये चाट के मोलायम करे। उल्टा ना कह देला दांत मैंने हमरा तो सोच में हम पड़ जातनी यार तहार ओठ फाटी तो हम हो जा चाटे हमें ठीक न लगे। आई तो गाना में हम सोच में पड़ जानी कि ई क्वेश्चन गाना बा आज ले ना समझ में आइल। इंसान में कुकुर में अंतर बा के ना हमरा बुझाते नहीं। बोले बा कुत्ता कुकुर उकुर के घाव होला तो चाट के ठीक कर लेवेला। अभी कैसन मेहरारू बिया के कहते कि ओठ फाट गइल बनो तो चाट के ठीक कर। अरे और फाट आई मेहरारुओं से हरले तो अब भाइये से चटवा के ठीक करता। चाट लो ना ना कुपत्तर भाई। अच्छा हमरा लाज लगता तहरा तनियो शर्मिंदगी बुझाता कि ना? एको पैसा के शर्म नहीं खे मर्दे। ए परदेसी डार्लिंग तू तो हदे बार हो, ए परदेसी डार्लिंग तू तो हदे बार हो। हमारा देखे में ट्रेनवा में के छकवन से तू तनी ज्यादा